যোগ শিক্ষার্থমেক পুরুষ পুরাণ শ্রীকৃষ্ণ চৈতন্য শরীরধারী কৃপাম বুদ্ধির্য তমহং প্রপদ্যে কালানষ্টং ভক্তি যোগ য প্রাতুষ্কৃতং কৃষ্ণ চৈতন্য নামা আবির্ভূত তস্য পদারবিন্দম গাঢ়ং গাঢ়ং লিয়তাং ভৃত্ত অজানুলম্বিত ভুজৌ কনকবদাতৌ সংকীর্তনিক পিতরৌ কমলায়তাক্ষৌ বিশ্বম্বর দ্বিজবর যুগ ধর্ম পালৌ বন্দে জগৎপ্রিয় করু করুণাবতারৌ নমস্তে কাল সত্তায় জগন্নাথ সুতায় চ সভৃত্যায় সপুত্রায় সকলত্রায় তে নমঃ। শ্রীকৃষ্ণ গোবিন্দ হরে মুরারে হে নাথ নারায়ণ বাসুদেব জীবে পিবস্যামিতমে তদেব গোবিন্দ দামু দর মাধবেত্তি গোবিন্দ দামু দর মাধবেত্তি গোবিন্দ দামু দর মাধবেত্তি গোবিন্দ গোবিন্দ হরে মুরারে গোবিন্দ গোবিন্দ মুকুন্দ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ রথঙ্গ পানে গোবিন্দ দামু দর মাধবেত্তি গোবিন্দ দামু দর মাধবেত্তি গোবিন্দ দামু দর মাধবেত্তি বৃন্দাই তুলসীদেব বৈ প্রিয়াই কেশবশ কৃষ্ণ ভক্তি পদে দেবী সত্যবত্যই নমো নমো। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। জগৎগুরু নিত্যলীলং বিষ্ণুপাদ অষ্টতশত শ্রীমদ ভক্তি প্রজ্ঞান কেশব গোস্বামী ঠাকুরের শ্রীচরণ কমলে এই অধমে আনন্দ করে সাষ্টাঙ্গে ধন্যবাদ জ্ঞাপন করি। নিত্যলীলা প্রবিষ্ণু বিষ্ণুপাদ অষ্টতশত শ্রীমদ ভক্তি সিদ্ধান্ত সরস্বতী ঠাকুরের চরণ কমলে এই অধমে সাষ্টাঙ্গে ধন্যবাদ জ্ঞাপন করি। নিত্যলীলা বিষ্ণুপাদ অষ্টতশত শ্রীমদ ভক্তি বেদান্ত বামন গোস্বামী মহারাজ নিত্যলীলা বিষ্ণু বিষ্ণু অষ্টতশত শ্রীমদ ভক্তি বেদান্ত নারায়ণ গোস্বামী মহারাজ চরণে অধমে সাষ্টাঙ্গ ধন্যবাদ জ্ঞাপন করি। মঞ্চস্থ বেদন্ডী স্বামী ভক্তি বেদান্ত মাধব গোস্বামী মহারাজ গোবিন্দ মহারাজ নারসিংহ মহারাজ হরিজন মহারাজ ভারতী মহারাজ জনার্দন মহারাজ সবার চরণে অধমে সাষ্টাঙ্গ ধন্যবাদ জ্ঞাপন করি। উপস্থিত বৈষ্ণব বৃন্দ শ্রদ্ধ সজ্জন মন্ডলী আমার স্নেহী মাতৃবৃন্দ, আমাদের আগামী কল্লা একাদশী তিথি হরিবাস তিথি পুণ্যতিথি। আপনারা সবাই কাল একাদশী ব্রত করবেন। যারা কোনোদিন করেন নাই তারা এই বৃন্দাবন ধামে গোবর্ধন ধামে আপনারা একাদশী ব্রতটা ধরে নেবেন। একাদশী মাসে 24টা একাদশী, কোন মাসে 26টা একাদশী হয়। যখন পুরুষোত্তম মাস পড়ে তখন 26টা একাদশী হয়ে যায়। 13 মাসে বছর, 13 মাসে বছর হয়। এইবারে হয়ে গেছে। এবারে আমাদের ব্রতটা 5 মাস চলছে। হ্যাঁ, জগন্নাথের ফিরন রথ থেকে শুরু করে আরম্ভ হয়ে এই এখন আমাদের এবারে শ্রাবণ মাসটা ছিল পুরা পুরুষোত্তম মাস,
অনেকেই পুরুষোত্তম ধামে গিয়ে, পুরী ধামে গিয়ে সেখানে ব্রত অনুষ্ঠান করেছেন। এখন আমাদের চাতুর্মাস্য ব্রত, উজ্জাব্রত, নিয়ম সেবা, কার্তিক ব্রত, দামোদর ব্রত, সমস্ত ব্রত আমাদের চলছে। এই ব্রতগুলো আমাদের করতে হবে। যেমন অনেকে জানে না, আমাকে সকালে বলছিল কি কি খেতে নাই। শ্রাবণ মাসে শাক, ভাদ্রে দধি, আশ্বিনে দুধ, কার্তিকে হলো আমিষ। এগুলো আমাদের বর্জন করতে হবে। আর এই 5 মাস 4 মাস পুরা একদম কলমি শাক, কলাই ডাল, পটল, বেগুন, শিম, বটবটি, লাউ, এগুলো একদম চলবে না। টমেটো, বিনস, ওই সব সয়াবিন টিন, এগুলো আমাদের এই কার্তিক মাসে এগুলো চলবে না। যাই হোক, আপনারা তো জানেন সবাই, করবেন নিয়ম করে। আর কটা দিন আছে, ব্রতটা ধামে ব্রত করা হচ্ছে, খুব ভালো। ধামে থেকে ব্রত করবেন, গুরু বৈষ্ণবের আশ্রয়ে থেকে। আশ্রয় লইয়া ভজে, তারে কৃষ্ণ নাহি তজে, আর সব মরে অকারণ। গুরু বৈষ্ণবের আশ্রয়ে থেকে আমাদের ভজন সাধন করতে হবে, তাহলে আমাদের মঙ্গল হবে। যাই হোক, এখন আমাদের কিছু হরিকথা পরিবেশন করবেন আমাদের ত্রিদণ্ডী স্বামী ভক্তিবেদান্ত গোবিন্দ মহারাজ। উনি আজকে যায় নাই, উনি, ওই জন্য ওনাকে আজকে চান্স দিলাম। হরে কৃষ্ণ। আজ পরিক্রমায় যায় নাই তো, ওই জন্য ওনাকে আজকে চান্স দেওয়া হলো। হিন্দিতে বলবেন হরে কৃষ্ণ, হিন্দিতে বলবেন হরে কৃষ্ণ। এই একটা মাইক দিয়েছো বাবা, ওইটা দিয়েছো। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। गुरवे गौरचन्द्राय राधिकायै तदालये कृष्णाय कृष्णभक्ताय तद्भक्ताय नमो नमः। भजामि राधां अरविन्दनेत्रां, स्मरामि राधां मधुरस्मितास्यां, वदामि राधां करुणाभरार्द्रां, ततो मम नास्ति गतिर्न कापि। हा देवी काकुभर गदगदयाद्वाचा, जाचे निपत्त भुवि दण्डवदुद्भटार्ति। अस्य प्रसादम बुधस्य जनस्य कृत्तया, गान्धर्विके निजगणे गणनां विदेहि। सप्ताहमेवाच्युत हस्त पंकजे भिंगायमान संक्षेप फलमूल कंदरई संक्षेप्यमान हरिमात्म वृंदकै गोवर्धनार्द्रीं तं शिरसा नमामि। वंशाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। सर्वाग्र में अस्मदीय गुरुपाद पद्म परमारत्तम नित्युल्ला प्रविष्टं विष्णुपाद अष्टोत्तर शतो श्री श्रीमद् भक्ति वेदांत वामन गोसाई महाराज जी का चरण कमल में अनंत कोटि साष्टांग दंडवत प्रणति ज्ञापन करता हूँ। अनंतर नित्युल्ला प्रविष्टं विष्णुपाद अष्टोत्तर शतो श्री श्रीमद् भक्ति वेदांत नारायण गोसाई महाराज जी का चरण कमल में अनंत कोटि साष्टांग दंडवत प्रणाम ज्ञापन करता हूँ।
तदनंतर पूज्यपाद भक्तिवेदांत माधव महाराज, भक्तिवेदांत गोविंद महाराज, हरिजन महाराज, नारसिंह महाराज और सन्यासी वृंद, वैष्णव वृंद, सुधी सज्जन मंडली, मातृमंडली को यथायोग्य दंडवत प्रणाम ज्ञापन करता हूँ। श्री गुरु वैष्णवगण के अनुगत्य में हम लोग कार्तिक व्रत प्राय आधा समापन करने जा रहा है और कुछ आदमी कुछ अन्नकूट के बाद सब अपना में जाके क्या करेंगे। यहाँ जो एक महीना रहकर गुरु वैष्णव के हरि गुरु वैष्णव के श्रीमुख से जो हरि कथा श्रवण किया, इसको मनन करना पड़ेगा। केवल श्रवण करने से नहीं होता। कल जो एक महाराज जी उदाहरण दिया ना, मूर्ख कौन है, एक कान से सलाका दिया, दूसरा कान से निकाल गया, तो ऐसे होने से कोई फायदा नहीं होगा। हम लोग एक महीना जाबत जो हरि कथा श्रवण किया, इसको मनन करना है, ध्यान करना है और फिर इसको अनुशीलन करना पड़ेगा। केवल कार्तिक में मठ में आने से तीर्थ करने आ रहा है, कोई गांव में अभी बोलता है जो तीर्थ करने जा रहा है। तीर्थ तो सारा दुनिया में तीर्थ पड़ा हुआ है, लेकिन कार्तिक महीना का विशेष महिमा है। 12 द्वादश मास का अंदर में कार्तिक महीना के सबसे ज्यादा महिमा है। कार्तिक महीना में देखो आकाश दीपदान करना पड़ता है, लक्ष्मी दामोदर के उद्देश्य में और राधा दामोदर के उद्देश्य में आकाशदीप देना पड़ता है। आकाशदीप देने से क्या फायदा है? आकाशदीप देने से बोलते हैं जितना समय तक तो आकाशदीप जलते रहेगा, उतना हम लोग का जो पूर्व जन्मों की तो जो पाप राशि है वो सब भस्मीभूत होता है। और अग्रहायण आश्विन का लास्ट दिन, संक्रांति दिन से आकाशदीप दान शुरू होता है और कार्तिक के शेष दिन तक आकाशदीप का देने का नियम है। लेकिन आजकल विषय कोई ओतीबाड़ी चूराधारी बोलता है ना, ये लोग बोलता है कि ने दामोदर मास तो अभी शेष नहीं हुआ, तो दामोदर मास भी आकाशदीप देना चाहिए। लेकिन हम लोग का शास्त्र में दामोदर मास पूरा देने का कोई बताया नहीं। कोई महीना में कोई साल में दामोदर मास चलता रहे तो ठीक है, लेकिन कार्तिक के लास्ट दिन में हम लोग का पंजिका में वही कार्तिक के लास्ट में दामोदर आकाशदीप समाप्त होता है। कुछ आदमी ऐसे फोन करता है, पूछता है महाराज जी इस साल में तो दामोदर मास खत्म नहीं हो रहा है, तो क्या करे? तो ऐसे प्रश्न मेरा गुरु महाराज जी को कोई भक्त पूछा था, तो गुरु महाराज जी ने जवाब दिया क्या, कि देखो हम लोग जो आकाशदीप देता है ये लक्ष्मी दामोदर का उद्देश्य में दे रहा है। द्वादश महीना का द्वादश अधिदेवता है, तो कार्तिक महीना का अधिदेवता है लक्ष्मी दामोदर। लक्ष्मी दामोदर के उद्देश्य में हम लोग दीप प्रदान करता है। और राधा दामोदर के उद्देश्य में दीप ऐसे तो हम लोग मंदिर में देता है, लेकिन आकाशदीप देने का तो कोई विधि नहीं। लेकिन आजकल सब बोलता है नहीं, जितना दिन तक दामोदर मास नहीं खत्म होता है उतना दिन तक दीप देने के लिए। लेकिन ऐसे कोई कानून नहीं, शास्त्र में नहीं है, ये अपना मन गड़ाई सिद्धांत है। चलो जो भी हो, आज आप लोग परिक्रमा करते करते जो गोविंद कुंड में गए थे, चैतन्य महाप्रभु का परम गुरु माधवेंद्र पुरीपाद जब वृंदावन में भजन करने आए थे, तो गोविंद कुंड में वहीं पर
भजन करते थे। गोविंद कुंड में भजन करते थे। माधवेंद्र पुरीपाद का ऐसे कानून था कि अजगर वृत्ति, किसी को पास कभी ना भिक्षा करता है ना कुछ मांगता है, ऐसे जो आता है वही उसी से ही चलता है। तो एक दिन ऐसे शाम के समय माधवेंद्रपुरी भजन में रहते हैं। एक बच्चा आया एक कुल्ला दूध लेकर के, आके बोलता है बाबा बाबा ये वृंदावन में तो कोई भूखा नहीं रहता है, तो आप क्यों किसी को नहीं मांगता है? तो मेरा मामी पानी लेने के लिए आया था, देखा आप भूखा है तो इसलिए ये दूध दे के भेजा है। आप इस जब आपका नाम पूर्ण हो जाएगा तो अब ये दूध पान कर लेंगे। वो बच्चा चला गया, लेकिन माधवेंद्र पुरीपाद का जब नाम संख्या पूर्ण हुआ उसके बाद दूध को भोग लगाया, एवं भोग लगाने के बाद जब दूध पिया वो देखा ऐसे दूध कहाँ से आया, ये निश्चित दूसरा कोई ना कोई होगा। और उसी दिन माधवेंद्र पुरी का ध्यान में मौन नहीं बैठता है, चिंता करने लगा वो लड़का कौन है, ये कृष्ण छोड़ के और कोई नहीं होगा। ठीक है, वो बच्चा जाने के टाइम बोला था ठीक है हम आऊंगा, आप एक कुल्ला रख देंगे हम लेके जाऊंगा। माधवेंद्र पुरी बात सोच रहा है कि ये तो जरूर आएगा, लेकिन वो और आया ही नहीं। सारा रात तो ऐसे चल गया। सुबह जब थोड़ा सा तंद्रा आया उसी टाइम वो बच्चा स्वप्न में देखा रहा है क्या जे कुल्ला लेने के तो आया ही नहीं। तो माधवेंद्रपुरी तक इतना स्वादिष्ट दूध, ये तो और कोई नहीं है, ये भगवान ही खुद दिया होगा। लेकिन वो बच्चा और आया नहीं, बच्चा तो चला गया। लेकिन स्वप्न में दिखाया क्या, जे मैं ये गांव का गोपाल हूं, ये पास में रहता हूं, ये झोपड़ी में, झोप झाड़ का अंदर में। जब मुसलमान राजत्व हुआ था उस टाइम औरंगजेब सब मंदिर जब तोड़ रहा था, वहां का जो पुजारी थे वो पुजारी क्या किया था, ठाकुर जी को जहां फूल फेंक देता था वहीं पर वो गोपाल को भी वही फेंक दिया था, अंदर में दे के चला गया, भाग गया था। मेरे भये पुजारी गैलो पलाइया, वहां से सब पुजारी निकल गया। तो वही से गोपाल देव वहीं पर पड़ा हुआ था। तो माधवेंद्र पुरी को स्वप्न दिया जो आप हमको उद्धार कीजिए, यही से उठाइए। दूसरे दिन माधवेंद्र पुरी गांव में खबर दिया, ब्रजवासी लोग सब आया, बोला तुम्हारा गांव का गोपाल देव यहीं पर है। वो कोदाल शावल सब लेके आया, देखा खनन करने के बाद थोड़ा खनन करने से ही वो गोपाल देव आ गया। तो गोपाल देव को क्या किया, 3 पाथर दे करके ऐसे मंदिर बना के गोपाल देव के अभिषेक किया है। और अभिषेक करने के बाद जो गोपाल जी को भोग लगाएगा कैसे, वही 6 अन्नकूट शुरू हुआ था माधवेंद्रपुरी पर। जितना ब्रजवासी है सब चारों तरफ खबर फैला हो गया, मिठाई फल रसोई करके चावल दाल सब्जी पीठा पुली सब लेके आया, भोग लगाया। और देख रहा है गोपाल जी सब खाना खा लिया, सब जितना भोग लगाता है सब गोपाल जी ले लेता है। माधवेंद्रपुरी सोच रहा है जो अब तारे गोपाल तो सब प्रसाद ले लेता है, तो अब इतना जो आया सब भक्तों लोग इसको क्या क्या देंगे। उसके बाद गोपाल का वो कृपा दृष्टि से फिर जैसे था ऐसे ही हो गया, बहुत धूमधाम से अन्नकूट हो गया। और वो डेली अन्नकूट चलते रहे। कुछ दिन बाद में गोपाल देव फिर माधवेंद्रपुरी को स्वप्न दिया जे मैंने तो इतना दिन, ये विशेष करके भी यूपी में इतना धूप है, गर्मी है, ठंडा है पड़ा था, तुम मेरा शरीर जल रहा है, तुम मलय जो चंदन ले करके मेरे शरीर में लगाओ, चंदन और कर्पूर, चंदन और मलय जो चंदन और कर्पूर ले करके
मेरे शरीर पर लगाओ, तब मेरा ये जलन चला जाएगा। तो माधवेंद्र पुरी क्या किया, एक सेवक नियुक्त करके गोपाल को चला गया पुरी में। उस टाइम ऐसे ट्रेन नहीं था, कुछ नहीं था, पैदल जाना पड़ा। पुरी में जाते जाते रेमुना में वहीं पर एक रात बिताया। रेमुना में जो खीरचोरा गोपीनाथ मंदिर है, वो खीरचोरा गोपीनाथ में वहीं पर थे। और गोपीनाथ जी को डेली द्वादश भोग लगता था, खीर भोग लगता था, अमृत के लिए उसका नाम। तो जब भोग लगा, माधवेंद्र पुरी मन में थोड़ा सोचा जे यदि एक खीर का थोड़ा आस्वादन मैं कर सकता हूँ तो मेरा गोपाल जी को भी ऐसे डेली खीर बना के गोपाल जी को भोग लगा दे। लेकिन पुजारी लोग क्या किया, वहाँ का कानून जैसा है वो बात, खीर भोग लगाने बाद सब उठा लिया और माधवेंद्र पुरीपाद नाट्य मंदिर में जो हरिनाम कर रहा था वही से मंदिर में जितना है सबको निकाल दिया, गेट बंद कर दिया। तो गोपीनाथ ने क्या किया, वो एक खीर पुल्ला रख दिया अपना आंचल के नीचे। पुजारी लोग देखा नहीं, वो 11 पीस लेकर के चला गया, एक पीस वहीं पर छोड़ दिया। पुजारी पास में रहता था, उसका अपना घर में चला गया। रात में पुजारी को और माधवेंद्र पुरी गया, वो पास में एक बाजार है, वो बाजार पर जाके वही हरिनाम कर रहा है। रात में पुजारी को स्वप्न दिया, गोपीनाथ जय पुजारी तुम उठो, यहीं पर मेरा एक भक्त आया, उसका नाम है माधवपुरी, मैंने एक खीर रख दिया, वो खीर माधवपुरी को दे दो। पुजारी बोला अरे हम लोग तो सब जितना खीर था तो सब उठा के लेके आया, कहाँ है? ठीक है, भगवान का आदेश। रात में आके मंदिर खोल करके देखा, वो एक खीर रख दिया। तो पुजारी खीर लेकर के बाहर आके बोल रहा है कि यही लहो खीर, जार नाम माधवपुरी, तुम्हा लगी गोपीनाथ खीर कोइलो चुरी। देखिए भगवान कैसा है, भक्त थोड़ा सा इच्छा किया है और भगवान उसके लिए खीर चोरी किया है। इसलिए वो पहले तो शुद्ध गोपीनाथ था, वही से शुरू हो गया खीरचोरा गोपीनाथ शुरू हो गया नाम। ठाकुर जी का नाम भी खीरचोरा गोपीनाथ हो गया। तो पुजारी खीर लेकर के जब बाजार गया, माधवेंद्र पुरी को दिया, उसका प्रणाम किया। माधवेंद्र पुरी देख करके देखा अरे मेरे लिए गोपीनाथ जी खीर चोरी किया, ये जब सुबह सबको खबर चला जाएगा तब तो यहाँ रहना विपद हो जाएगा। तो इसलिए प्रतिष्ठार भय माधव ज्ञालो पलाइया। माधवेंद्र अपने प्रतिष्ठा के लिए, प्रतिष्ठा के डर से ही वही से निकाल गया, पुरी में चला गया। पुरी में जा करके राजा को बताया और मलय चंदन और कर्पूर लेकर के फिर उसी रास्ता से आ रहा है। अब और फिर वही रेमुना मंदिर में फिर आया। तो रेमुना मंदिर में जब आया उसी टाइम खीरचोरा गोपीनाथ तुम यहाँ लाने का कोई जरूरी, गोपीनाथ और मैं एक ही तत्व हूं। ये मलय चंदन और खीर कर्पूर और गोपीनाथ को श्री अंगों में लगाओ। गोपीनाथ को श्री अंगों में लगाने से मेरा अंग शीतल हो जाएगा। देखो हम लोग सोचता है सब विग्रह अलग अलग है, लेकिन तत्व तो एक ही है। कहाँ गोपीनाथ जी है और कहाँ गोपाल देव है गोविंद कुंड में। तत्व तो हम लोग का एक ही तत्व है, विष्णु तत्व। तो वहीं पर जब गोपीनाथ को श्रीअंग में लगाया चंदन कर्पूर, यही गोपाल जी को ठंडा हो गया। तो यह है माधवेंद्र पुरी बात। ये निचलन ये माधवेंद्र पुरी हमारा इस प्रभुपाद महाप्रभु का परम गुरुदेव।
ঈশ্বরপুরী কা গুরু, আর মহাপ্রভু ছিলেন ঈশ্বরপুরী পাদের शिष्य, तो परम गुरु। तो ऐसे गोविंद कुंड का महात्मा आप लोग तो सुबह सुना होगा, वही हम यही पर विराम देता है। अब महाराज जी है, महाराज जी बताएंगे। वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो। হরে কৃষ্ণ। এতক্ষণ আপনারা ত্রিদণ্ডী স্বামী ভক্তিদান্ত গোবিন্দ মহারাজের মুখে আপনারা শ্রবণ করলেন। এখন আমাদের শ্রীপাদ সত্যপ্রভু তিনি কিছু হরিকথা পরিবেশন করবেন। হরে কৃষ্ণ। गुरवे गौरचन्द्राय राधिकाय तदालये कृष्णाय कृष्णभक्ताय तद्भक्ताय नमो नमः। भक्ताभिनापराधलक्ष्यै क्षिप्ताश्च कामादितरङ्गमध्ये कृपामयि तं शरणं प्रपन्नं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। আমি সর্বপ্রথম আমার গুরুপাদ পদ্ম ওম নিত্যলা পৌষ্ঠং বিষ্ণুপাদ অষ্টোত্তর শত শ্রীমদ ভক্তি বেদান্ত নারায়ণ গোস্বামী মহারাজের চরণ কমলে সহস্র কোটি দণ্ডবাদ প্রণাম জ্ঞাপন করি। তৎপশ্চাৎ বিষ্ণুপাদ অষ্টোত্তর শত শ্রীমদ ভক্তি বেদান্ত माधव महाराज, विष्णुपाद अष्टोत्तर गोविंद महाराज, विष्णुपाद अष्टोत्तर श्रीमद भक्ति वेदांत गोविंद महाराज, नरसिंह महाराज और पूज्यपाद श्री हरिजन महाराज, उन्होंने चरणे सहस्र कोटी दंडवाद प्रणाम। वैष्णव और वैष्णवी उपस्थित सबाई के आमार प्रणाम। তাহলে কি বলবো? অ্যাকশন। কত মিনিট? 5 মিনিট? 5 মিনিট। তো পূজ্যপাদ মহারাজ আদেশ দিলেন। আজকে তো আমরা গেছিলাম, ওই স্থান ছিল গোবিন্দ কুণ্ড। ওই গোবিন্দ কুণ্ডে ভগবান শ্রীকৃষ্ণচন্দ্র 7 বছর বয়সে গিরিরাজকে 7 দিনের জন্য ধারণ করেছিলেন। তো ওইখানে মহারাজজি বলছেন যে ওখানে কি কি ভাগ আছে। তো ইংলিশ থেকে বাংলা একটা হচ্ছে অ্যাকশন, কি অ্যাকশন ছিল, ওর কি সাইড অ্যাকশন ছিল, তার কি কাউন্টার অ্যাকশন ছিল, আর রিঅ্যাকশন কি ছিল, আর অ্যান্টি অ্যাকশন কি ছিল, ওইটা বলার কথা বলছেন। তো দেখুন, প্রথমত অ্যাকশন বলতে গিরিরাজ শ্রী কৃষ্ণচন্দ্র উনি দেখলেন যে প্রতিদিন যে হচ্ছে যে গিরিরাজ মহারাজ বলে মদভক্ত বিনোদায় করমি বিবিধ ক্রিয়া, বলে আমি আমার নিজের ভক্তদের বিনোদন করার জন্য আর আমি আমার ভক্তের উনি সবসময় উনার ভক্তের যে মহিমা প্রকাশ করারও চেষ্টা করেন। কারণ এক কার্য করেন প্রভু কার্য 5-7, এক কার্য দ্বারা কাজ 5-7 কার্য একসাথে में সম্পন্ন করে। তো দেখুন উনি দেখছেন গিরিরাজ বলে হন্তায় অদ্রির অবলা হরিদাস বর্জ, যে উনি হরিদাস সর্বশ্রেষ্ঠ হরিদাস, উনার মহিমা প্রকাশ করার জন্য 7 বছর বয়সে স্বয়ং কৃষ্ণচন্দ্র গিরিরাজের পূজা করার জন্য মাতা যশোদা আর নন্দ মহারাজকে আর সমস্ত যে বয়স্ক গণ ছিলেন সবাইকে উনি মানিয়ে নিলেন।
দিয়ে উনি গিরিরাজের পূজা করালেন। তারপরে কি হলো, এটা দেখে যে ইন্দ্রদেব ক্রোধিত হলেন, কারণ উনার পূজা চলতো আজ পর্যন্ত, কিন্তু উনি ক্রোধিত হলেন। ক্রোধিত হয়ে উনার যে সঙ্গপাঙ্গ ছিলেন, যেমন ধরুন সম্বর্তক মেঘ আর যারা যারা ছিলেন, উনাদের আদেশ দিলেন কি যাও গিয়ে যে ব্রজের যে নামটা ওইটা ম্যাপ থেকে মিটিয়ে দাও, বন্যা আর ঝড় এরকম কিছু করে মিটিয়ে দাও। তো যখন ওরা এসে বন্যা ঝড় শুরু হলো, তখন সব ব্রজবাসী ওরা কি করলো, সবাই আকুতি বিকুতি করে এসে ভগবানের কাছে শরণার্থী হলেন। মায়েরা নিজেদের কেউ কাউকে দেখতে পাচ্ছে না, একজন অন্যজনকে দেখতে পাচ্ছে না, এত ধুলো এত ঝড়। তখন ওরা এসে ভগবানের প্রার্থনা করতে, ভগবান তখন কি করলেন, সবাইকে নিয়ে ওই গিরিরাজের কাছে গিয়ে গিরিরাজ ধারণ করলেন, গিরিরাজ উঠালেন, বাম হাতে ধারণ করলেন, আর ধারণ করে সবাইকে ওখানে আশ্রয় দিলেন। এটা হচ্ছে অ্যাকশন, এটা হচ্ছে অ্যাকশন। আর এর অ্যাকশনের রিয়াকশন, এরপরে কি রিয়াকশন বলবো, এর অ্যাকশনের রিয়াকশন কি হচ্ছে দেখুন। ওখানে প্রথমবার গোপীরা, উনার যে গোপীরা ওইখানে ছিলেন, ওনারা সবাই সমস্ত ব্রজবাসী এসে গেছেন। তো গোপীরা কি করছেন, ওখানে আছেন। আর এই প্রথমবার ব্রজের সবাই সবসময় ভাবতো কি আমরা কখন কিভাবে কৃষ্ণর সঙ্গে আরো কতটা সময় কাটাতে পারি। সবাই ভাবতো আহা নন্দ যশোদা কত সৌভাগ্যবান, হ্যাঁ, ও সবাইকে তো সবার সঙ্গে দেখতো, খেলা করতো, কিন্তু ফির বাড়িতে যেত কার, যশোদা মায়ের বাড়িতে। উনি ওনাকে স্নান করাতেন, উনি খেতে দিতেন সবকিছু। তো ওরা সবসময় ওই সৌভাগ্যের কথা ভাবতেন। আজকের সবার সামনে কৃষ্ণ 7 দিন ধরে কাটাচ্ছেন, তার উপরই যে ব্রজ গোপীস, যারা একটা লজ্জা, আমাদের ইন্ডিয়ান সংস্কৃতিতে আছে না, একটা লজ্জা বোধ থাকে, একজন ছেলে আর একজন মেয়ের দিকে তাকায় না, ওর পাশাপাশি যেতে চায়ও না। তো ওই লজ্জা বোধটা কাটিয়ে ওরা আজ একসাথে একই জায়গায় আছেন। তা গোপীরা ওরা দেখতে পাচ্ছে, স্বয়ং কৃষ্ণকে দেখতে পাচ্ছে, কৃষ্ণও দেখছে, এই যে সঙ্গে 7 দিন কাটালেন, হ্যাঁ, ওই অ্যাকশন ভগবান এই লীলাটা করলেন, তার জন্যই ওটা হয়েছে, ওইসব করেছেন, ওই করা সম্ভব হচ্ছে। আর বলে ব্রজপুর বনিতানাং বর্ধয়েন কামদেবম, और ভগবানের এরকম লীলা হিরো গিরিরাজ উঠিয়ে দিয়েছে, হিরোর মতো কাজ করেছে। তো গোপীরা আরো বেশি আকৃষ্ট হয়েছে কৃষ্ণর প্রতি। এই যে আকৃষ্ট ব্রজপুর বনিতানাং বর্ধয়েন কামদেবম, ওদের যে ডিজায়ার, নিজের মনের কৃষ্ণের প্রতি যে ইচ্ছা আরো বেড়ে যাচ্ছে ধীরে ধীরে। কাউন্টার অ্যাকশন, তারপরে সাইড অ্যাকশন দেখুন। সাইড অ্যাকশন হচ্ছে ওখানে বলদেব প্রভু কোন কল্পে বলছেন, বলদেব প্রভু নিজে শঙ্করষণ, তো দেখেন আমরা দেখি নারায়ণ ওই নিদ্রা আছে জলে, কারণ সমুদ্রের জলে আছেন, আর শঙ্করষণ ওই সাপের উপরে ঘুমাচ্ছে নারায়ণ। তো এখানে কি হয়েছে, ওই বলদেব প্রভু স্বয়ং নিজে ওই চারিদিকে ঘিরে দিয়েছে, ওই যে ঝড় বৃষ্টি হচ্ছে জল যেন আসতে না পারে, বড় দেওয়াল করে দিয়েছে, বড় দেওয়াল করে ওকে রক্ষা করছে। সাইড অ্যাকশন। আর দেখুন কোন কল্পে বলছে স্বয়ং শিবজি, আমি অন্যদিনও বলেছিলাম ভগবান শিবজি কি করেন, সবসময় ভগবান লীলায় সহায়তা করেন। অন্য কল্পে এসে শিবজি স্বয়ং এসে নিজের যে ট্রাইডেন্ট ত্রিশূল নিয়ে ঘুরিয়ে ওই জল আসতেই দিচ্ছে না, এত জোরে ঘুরাচ্ছে, ঘুরিয়ে ঝড় কিছুই আসতে দিচ্ছে না ওখানে ভগবান লীলার জন্য সাইড অ্যাকশন। আর কি থাক অ্যান্টি অ্যাকশন। ওর অ্যান্টি অ্যাকশনে কি হলো, ইন্দ্র কি করছে, আরো রেগে যাচ্ছে। ও তখন নিজে স্বয়ং এসে ঐরাবতকে দিয়ে, ওর যে বাহন ঐরাবতকে দিয়ে আরো জল বৃষ্টি ঝড় করা সৃষ্টি করছে। আর তারপরে কাউন্টার অ্যাকশন, ওটা হয়ে গেছে, হ্যাঁ, অ্যান্টি অ্যাকশনটা হয়ে গেল তো, হ্যাঁ। তার ফলে কি হয়েছে, দর্পহারী ভগবান মধুসূদন, এই অ্যাকশনের ফলে আরো কি হলো, ভগবান দর্পহারী মধুসূদন বলে না, তো মধুসূদন কি করলেন, ইন্দ্রর যত দর্প ছিল সমস্ত অহংকারকে চূর্ণ বিচূর্ণ করে দিলেন, হ্যাঁ। এই করে উনার সমস্ত এক কার্যে করেন প্রভু কার্য 5-7 সমস্ত কার্য, মহারাজ 5টা কাজ বলে 5-7 সমস্ত কার্য ভগবান
একটা কাজে তারা সমস্ত কিছু করে দিলেন। বাঞ্ছা কল্পতরুভশ্চ কৃপা সিন্ধু ভয়েবচ পতিতানাং পাবনেভ্যো বৈষ্ণবেভ্যো নমো নমঃ। হরে কৃষ্ণ। এতক্ষণ শ্রীপাদ সত্যপ্রভুর মুখে শুনলেন। এখন আমাদের মুরারি প্রভু, মুরারি ব্রহ্মচারী আপনাদের কাছে কিছু ভগবত কথা পরিবেশন করবেন। कृष्णाय कृष्ण भक्ताय तद्भक्ताय नमो नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवो नमो नमः। कृष्णस्वरूपाय सुमङ्गलाय राधाकृपा विभूषिताय पर्वतमदलिना सम्पदनाय नमामि तस्मै गिरिगोवर्धनाय। गोवर्धनं परिकटं चरित्र नीणां महापापहरं पवित्रं मया त्वाङ्ग्रे कथं विचित्रं तं भक्तिदं कं रुचिरं चित्रं। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। सर्वप्रथम गुरुपाद पद्म विष्णुपाद भक्ति वेदांत माधव गोस्वामी महाराज के चरण कमलों में अनंत कोटि दंडवत प्रणाम करता हूँ। तत्पश्चात पूज्यपाद गोविंद महाराज जी एवं द्वितीय गोविंद महाराज जी एवं भारती महाराज, नरसिंह महाराज सभी के चरण कमल में मेरा यथायोग दंडवत प्रणाम। उपस्थित वैष्णव एवं वैष्णियों को यथायोग दंडवत प्रणाम। आज की परिक्रमा में हम लोग जब दर्शन किए उसमें कुछ उन्हीं के संबंध में मैं चेष्टा करता हूँ बताने की। कथाएं यद्यपि हुई है फिर भी सब लोग अपने अपने अनुसार बहुत ही सुंदर ढंग से व्यक्त किया है सबने। हम लोग यहाँ से दानघाटी होते हुए संकर्षण कुंड पे उपस्थित हुए। वहाँ हम लोगों ने बलदेव प्रभु की सब कथाएं सुनी। शंखचूड़ का कैसे वध किया इसके संबंध में सुना। महाराज जी बता रहे थे शंखचूड़ जो है कुबेर का अनुचर नहीं है, ये सिदाम है और राधा जी का श्राप द्वारा ही ये जगत में आया है। ये पुराणों में ऐसा वर्णन है। तो हुआ ये कि एक समय कैसे श्राप मिला, थोड़ा सा इसको टच करके आगे जाएंगे। तो हुआ ये कि एक समय राधा कृष्ण कुंज में विराजमान हैं। रात्रि के समय नैश लीला है। उस समय जब एक अंतर्ध्यान कृष्ण वहाँ से अंतर्ध्यान हो जाते हैं, क्योंकि एक सखी हैं बिरजा सखी कि उनको कृष्ण की सेवा करने की उनके अंदर भी लालसा उत्पन्न हो गई है। कृष्ण सब जानते हैं, यद्यपि योग माया जो लीला शक्ति सब बुला के रखती है, लेकिन इच्छा जान के ही कृष्ण के उनकी भी सेवा ग्रहण करने की इच्छा हो गई। इस कारण वहाँ से जो कृष्ण क्या किए उस कुंज में प्रवेश करते हैं। गेट पे कौन थे? सीदाम खड़े थे। कृष्ण ने जब गए सीदाम को गेट पर खड़ा कर दिया कि आप जो है कोई भी अंदर आए उसको एंट्री नहीं देना है, प्रवेश करने नहीं देना है। तो अब पता लगा कृष्ण वहाँ बिरजा के सखी के साथ अंदर गए, वहाँ उनको वो सेवा इत्यादि कर रही हैं। इधर राजा जी की निद्रा भंग हुई तो देखिए वहाँ प्रीतम हमारे नहीं है, तो कहाँ है? जब पता लगा कि सबसे पता किया तो बिरजा के कुंज में गए हैं। तो वहाँ से राधा जी बड़े रोषपूर्ण होकर के आती हैं और आती हैं वैसे ही सीदाम रोक देते हैं उनको कि तुम्हें प्रवेश नहीं करना है। किसी को भी प्रवेश करने के लिए हमारे सखा निषेध किए हैं। यहाँ जो बता रहे हैं कि जो
जो सखा कुछ हैं, कुछ सखा हैं जो प्राण सखा है, जो प्रेम नर्म सखा है, इनका कुछ कुछ जो मधुर रस के विषय में जानते हैं, प्रवेश होने के कारण उनमें भी सहयोग करते हैं। सब सखाओं का ये सौभाग्य नहीं है। इस कारण जो वहाँ उनको खड़ा किया था सीधाम को, सीधाम सुबल मधुमंगल इत्यादि जो हैं ये कुछ कुछ उसमें जानते। चिट्ठी जो है वहाँ बताया गया है कि संदेश पहुँचा सकते हैं, वार्ता पहुँचा सकते हैं, ये सब इतना सहायक है। तो इस कारण जो है वहाँ रोक देते हैं सीधाम। राधा जी बोलती हैं कि हमें जाने दो, हम तो उनकी प्रियतमा हैं। तो सीधाम कहते हैं कैसे भी नहीं जाने दूंगा, क्योंकि जो है कृष्ण के आदेश हैं कि आप अंदर नहीं जा सकते। तो वहाँ राधा जी बहुत रोषपूर्ण हो जाती है और बोलती है कि तुम्हें अभिमान है कि मैं कृष्ण का मैं सखा हूँ, इस कारण तुम्हारा मैं ये श्राप देती हूँ कि तुम मर्त लोक में जाओ और असुर हो जाओ। अब भगवान के जो सखा हैं, भगवान के जो भक्त हैं, वो भी परम प्रभावशाली हैं। और सीधाम बोलने लगे तुम्हें अभिमान है कि मैं कृष्ण की प्रियतमा हूँ, तो मैं भी ये श्राप देता हूँ कि तुम इस जगत में जाओ, जगत में जाओगी और तुम्हें कृष्ण ही तुम्हें मिलेंगे, उनसे तुम राशि विलासी शादी भी करोगी, लेकिन मैं ये श्राप देता हूँ कि तुम्हारा शादी कौन कहीं और जगह हो जाएगा। 100 साल तक तुम जो उनसे दूर ही रहोगी और जो शादी कौन और होगा। यद्यपि वो कृष्ण ही होंगे, कृष्ण की छाया होंगे, कृष्ण ही होंगे, लेकिन तुम्हें पता नहीं रहेगा, तुम तड़पती रहना। एक दूसरे को श्राप मिल गया। वैसे ही राधा जी जो है श्राप देने के बाद वो रुकी नहीं, प्रवेश कर गई। प्रवेश जैसे करती है तो वहाँ जो है कुंजों में जो है उष्णता आने लगी, जैसे कि लता पताओं में तो उस समय बिरजा सखी बोल रही कि ऐसा श्याम सुंदर क्या हो गया, तो बोल रही कि राधा जी को सीधाम ने रोध किया है, इस कारण ये हो रहा। वैसे ही जैसे प्रवेश करती है बिरजा सखी जल के रूप में परिणत हो गई। बिरजा सखी को शराब दिया तुम भी जाओ जगत में, तुम भी जल ही हो जाओ। इस कारण जो वहाँ राधा जी स्वयं बोलती हैं कि श्याम सुंदर सब क्या हो गया। कृष्ण बोले कि मेरी इच्छा है, मर्तलोक हमें बुला रहा है, इस कारण ये हमारी इच्छा से हुई है। तो वहीं जो है सीधाम श्रापग्रस्त हुए, शंखचूर्ण बन के आए। महाराज जी बता रहे थे, तो शंखचूर्ण बन के आए, जिसका वहाँ संकर्षण कुंड पे जिनका वध हुआ था, ये कथाएं हमने सुनी। आगे हम लोगों ने वहाँ करते हुए गोविंद कुंड गए, वहाँ भी सब कथाएं हुई है, वो वर्णन करने की जरूरत नहीं है। आगे हम गए जब यहाँ नवल कुंड और अप्सरा कुंड, जो बहुत महत्वपूर्ण स्थान है, इसके विषय में कुछ कथाएं नहीं हुई है। और कदमखंडी जो बसंती रास का स्थान है, ये सब नहीं हुआ है। तो जो नवल कुंड है और जो अप्सरा कुंड है, नवल अर्थात जो है नवीन जो मिलन होता है, और अप्सरा अर्थात सबसे सुंदरी जो राधा हैं उन्हीं को अप्सरा कहा गया है। जीव गोस्वामी पाद ने एक अष्टक लिखा है, उसमें है कैसे जो कृष्ण और राधा के प्रेम द्रवित होके ही कुंड रूप में परिणत हुए हैं, उसमें दिखाया गया है। कृष्ण प्रेममयी राधा, राधा प्रेममयो हरि, जीवने निधने नित्यम राधा कृष्ण गतिर्मम। उसी में एक है कृष्ण द्रविणम राधा, राधाया द्रविणम हरि, जीवने निधने नित्यम राधा कृष्ण गतिर्मम। वहाँ जो है उसमें बता रहे हैं कि राधा जी कृष्ण के प्रेम में द्रवित हो गई, कृष्ण भी परस्पर दोनों के प्रेम में द्रवित हो गए। द्रवित होने के कारण ही कुंड रूप में ही परिणत हो गए। यही जो है क्या है, जो नवल कुंड है और अप्सरा कुंड है। कहा जाता है कि अंदर से ऊपर से दिखाई नहीं देता, लेकिन अंदर से संगम है दोनों का, क्योंकि जो प्रिया प्रीतम के मिलित स्वरूप ही एक कुंड रूप में परिणत हुए हैं। इस कारण जो राधा कुंड की यद्यपि बहुत महिमा है, फिर भी जो है अपने स्थान पे अप्सरा कुंड और नवल कुंड की भी बहुत महिमा है। एक और बताते हैं, नवल का अर्थ है नवीन जब भी मिलन होता है, जो उनका जो है कभी भी जो है क्या होता है, कभी भी संतुष्टि नहीं होती। इस कारण लगता है कि मिलत रहो कबो मिलित रहो कब मिलन नहीं, ऐसा रहता है कि मिलते रहते हैं फिर भी वो मिले लगे, ऐसा लगता है वो कभी मिले नहीं। इस कारण जो नवल का अर्थ है कि नवीन, अर्थात जो है जिसको बोलते हैं कि
इंग्लिश में टीनी एज बोलते हैं, जो जिसको उबता हुआ किशोर बोला है, उस अवस्था में उनका परस्पर जो प्रीति है वही परिणत होकर के क्या हुए हैं, नवल कुंड और अप्सरा कुंड में जो परिणत हुए हैं। इसलिए समस्त साधक की इच्छाओं को नवल कुंड और अप्सरा कुंड पूर्ण कर सकते हैं। तो ये बड़ी महिमा है वहाँ का। वहाँ से हम आगे चले तो वहाँ तो कथाएं होती थी बहुत, जब दोनों हम लोग साथ करते थे तो वहाँ तो काफ़ी हमने सुनने की सौभाग्य मिला है। तो वहाँ पे जो बताते हैं कि वहाँ बसंती रास का स्थान है। वहाँ पे जो कदम के चारों तरफ वृक्ष थे, अभी भी शायद कुछ अभी नहीं है, एक दो दिखाई देते हैं दूर दूर में, वहाँ पे और कोई वृक्ष नहीं है अभी उपस्थित। तो वहाँ पे जो है बसंती रात अर्थात जो पंचायती रास है ये कहाँ हुई थी, वृंदावन में बंसीवट में ये संपादित हुई थी। उसमें कृष्ण अंतर्ध्यान होते हैं और गोपियाँ अन्वेषण करती है। इसमें जो बसंती रास में स्वयं राधा जी अंतर्ध्यान होती हैं और कृष्ण अन्वेषण करते हैं। श्री गुरुदेव से मैंने सुना कीर्तन, सबरा संगे संभ्यवार और अंभिल रास सम मुरलीधर, सबके समक्ष समान व्यवहार करके मुरलीधर रास आरंभ किए। सबरे संगे देखिया समता राधा रमन हईले बमता, अंतरित हईल राधा तखने भंगिल रास राधा बिहने, अब तो प्राण करे अनसन कदम कानन कादय कान। तो इसमें इसी में बताया है कि सबके साथ जब समान व्यवहार करने लगे कृष्ण, तो जो सबरे संगे समव्यवहार और अंबिल रास मुरलीधर जो बसंती रास का वर्णन है कि सबके सामने जो सब गोपियाँ, वहाँ कौन गोपियाँ होंगी, राधा पक्षी गोपियाँ होंगी। वहाँ जो है पंचायती जो जिस तरह से सपक्ष विपक्ष तटस्थ सब जो है चंदारूरी पक्ष सब नहीं होगा, सुहृद कुछ नहीं होगा, वहाँ केवल जो राधा पक्षी गोपियाँ होगी। इसलिए वहाँ ऐसे मुरलीधर रास प्रारंभ किए। सबके संग एक ही जैसा व्यवहार होके राधा जी के अंदर ममता उत्पन्न हो गई। ममता जब कृष्ण सामने है जब भी है, जाने के बाद तो फिर विरह हो जाता है। अंदर से मिलने की इच्छा है लेकिन ऊपर से ममता है। जैसे ही कृष्ण चले जाते हैं तो फिर वो उसको ढूंढने लगती है, सामने है जब तक मान है। तो जो बता रहे हैं कि राधा सबके समता देखकर राधा के अंदर ममता उत्पन्न होगी। अंतरहित हईल राधा तखने, तो राधा जी तब अंतर्ध्यान हो गई वहां से। राधा नहीं है तो फिर भंगिल रास राधा जो बिहन है, रास टूट गई और जो राधा की जो नहीं रहेंगी, राधा जी रासेश्वरी हैं, रास की धुरी हैं, उन पे रास टिका हुआ है, वो नहीं रहेंगी तो फिर जो कैसे होगा। इस कारण जो है राधा जी अंतर्ध्यान हो गई। तो कृष्ण के प्राण अनशन जो अब धारण नहीं कर पा रहे हैं, इसलिए कदम कानन में वो कांद रहे हैं, रो रहे हैं कि जो हे प्रिय देखा दिया मेरे रखा है प्राण, हे प्रिय तुम दर्शन दो और मेरी प्राण की रक्षा करो, प्राण की रक्षा करो, दर्शन दो। तो इस तरह से जो एकांत कदम कानन में राधा और कृष्ण का दोबारा से मिलन होता है। एक गुरु जी ने एक कीर्तन लिखा है कोई बसंती रास का, उसी में से मैं बोल रहा हूँ। तो वहाँ पे जो मिलन होता है उसमें जो है स्वयं कृष्ण राधा जी की अन्वेषण करते हैं और वहाँ उनका मिलन होता है। ये लीलाएं जो जब राय रामानंद जी बोले कि जो पंचायती रास का वर्णन किया, तो वहाँ जो कहे कि अगर प्रेम करते हैं तो सामने उठा के ले जाते, चोरी करने की क्या आवश्यकता थी, सामने ले जाते। तो वहाँ राधा जी की महिमा निकल के सामने नहीं आ रही है। फिर उन्होंने क्या दिया, बसंती रास का वहाँ उदाहरण दिया है। कंसारी अपि संसार वासने श्लोक में, गीत गोविंद में इसका सब वर्णन है। तो उसमें गीत गोविंद में जयदेव गोस्वामी ने बसंती रास का वर्णन किया है। ये सब रास वहीं संपन्न हुई थी। तो इस कारण जो कदमखंडी के नाम से प्रसिद्ध है, रास स्थली के नाम से भी प्रसिद्ध है। यहाँ जो गोवर्धन के कंदराओं में सर्वत लीला है, इसलिए गोवर्धन जो है ये हरिदास वर्य बोला है, हरिदासों में श्रेष्ठ हैं। और क्योंकि जो है यहाँ जो सब रसों की लीलाएं हैं, विशेष रूप से मधुर रस की लीलाएं उनकी कंदराओं में जो हुई है, कई लीलाएं हैं।
तो इस सब लीलाओं को स्मरण करते हुए हम वहाँ जी का दर्शन किए, जो अभी तो वेदी है जिसपे जो रत्न वेदी कहते हैं ना, हम जाते हैं रत्न वेदी दिखाई देता है, लेकिन नहीं, किंतु जो है इसमें रत्न वेदियां बनी हुई है जिसपे जो क्या होता है, जिसपे जो कृष्ण एक जगह वर्णन है कि राधा जी स्वयं कह रही है कि गिरिराज जी, वो हरिदास वेणुगत में तो है ही, एक जगह और कहीं भी है शायद, रूप गोस्वामी लिखा है, उसमें कह रहे हैं कि जो गिरिराज जी आपके जो सौभाग्य है इसका वर्णन क्या किया जा सकता। हम तो गोपिया करी, हमारा तो कुछ सौभाग्य नहीं है, हमको कितना जो है कष्ट करना पड़ता है मिलने के लिए, जो परकीय भाव होने के कारण जो कितना दुर्लभता है, दूरियां हैं, जब सब समाज है, परिवार है, सास ससुर है, सबको देखना पड़ता है, फिर भी हमारा मिलन नहीं होता। कृष्ण दौड़ के भागते भागते गिरिराज के ऊपर चढ़ जाते हैं। जिस चरणों को हम अपने वक्षस्थल पर धारण करने की जो क्या करती हैं, हमेशा वांछा करती हैं, जिनको लक्ष्मी को प्राप्त नहीं है जो चरण कमल, तो उसकी हम हमेशा वांछा करते हैं। उस चरणों से वो क्या करते हैं, कृष्ण दौड़ दौड़ के भाग भाग के आपके गिरिराज के ऊपर चढ़ जाते हैं। तो क्या आपकी सौभाग्य है, और जो आप जो इस तरह से, जो उनका ही नहीं है, सखियों का भी है, सखियां भी जो है कई बार जो गिरिराज के ऊपर जाती हैं, लेकिन साधुकों के लिए, हम लोगों के लिए निषेध है, हम लोग नहीं जा सकते। स्वयं भगवान जो है स्वयं कृष्ण ही गिरिराज हैं, कुछ अलग नहीं है। लेकिन हमारे गोस्वामी लोगों ने क्या क्या है, गोस्वामी लोगों ने हरिदास वर्य अगर मानेंगे तो कृपा ज्यादा प्राप्त होगा। अगर आप जो है भगवान मार के ऊपर उपासना करते हैं, ठीक है, वो भी ठीक है, किंतु जो है हरिदास वर्य हमारे गोस्वामी वर्गों ने उस माना है, वैसे मानने से हम उनकी कृपा ज्यादा हम प्राप्त कर सकते हैं। इस कारण जो गिरिराज के अंदर कई कई लीलाएं हैं, और जैसे कि हम लोग आए यहाँ पे सुरभि कुंड में क्या हुआ था, इंद्र ने स्वयं सुरभि का आश्रय लिया था। जो गायों से, गायें क्या हैं, गाय हमारी आराध्य हैं, ब्रजवासियों के आराध्य गाय हैं, ब्रजवासियों के आराध्य गिरिराज गोवर्धन है। इस कारण जो गाय को आश्रय लेने से ही वहाँ जो इंद्र आए, और समझे कि गाय को जब आश्रय लूंगा जब ही हमें कृष्ण हमारी तरफ देखेंगे, वरना नहीं। वहाँ रूप गोस्वामी ने एक श्लोक लिखा है, इसमें जो मला नाम अस्मि श्लोक है, इसमें जो है गुरुदेव बताते हैं कि 4 जगह रसाभास है। इस कारण इसको छोड़ करके उन्होंने इसको पुष्टि करने के लिए एक श्लोक लिखा, स्वपित हुए मानिक शिशु से गिरिधीरता सस्तुतकारी दधि विषे प्रणासु हृदय इंद्रिय अरुणाक्ष सो गोष्ठु। ये श्लोक है, बहुत बड़ा सा श्लोक है। इसमें जो है वो ये दिखाया है गिरिराज जी क्या है, गिरिराज जी के अंदर जो है 12 रस, ये 12 रस के आश्रय हैं कौन, गिरिराज जी। वहां तो उस श्लोक में तो विषय दिखाया कि अपने अपने रसों के अनुसार सबने दर्शन किया, लेकिन इसमें आश्रय दिखाया। वो इतना 7 घोष गिरिराज को उन्होंने धारण किया। धारण करने के बाद उनको कोई भी जो नहीं, ऐसा नहीं लगा कि ताकत लगाना पड़ा, कुछ हुआ। यहाँ पे बताते हैं शांत रस। और जो वहाँ पे सखा लोग जो लाठी लगा दिए, वृद्ध गोपते सखा दे कि जो कृष्ण को हम ही सहारा दे रहे हैं, वहाँ पे 2 रस एक साथ, एक जो है बासल रस, एक करुण, जो एक बासल रस, एक हास्य रस, 2 जगह इस तरह से वर्णन है। जो दधी जो थी 7 दिन हो गया था, दधी की मटकी इत्यादि थी, जो वहां गिर गए थे, उसको दुर्गंध लेकर के, दुर्गंध कुछ आ रही थी, वो विवश रस। इंद्र को जो है घूर के आंखों को देख रहे हैं कि तुम बारिश कर रहे हो हमारे ब्रजवासियों को, तुम लगाओ कितना शक्ति तुम्हारी है, इससे उनकी
आंख लाल हो गई यहाँ रौद्र रस। और इस तरह से सब रस है। गोपियों को चूंकि मिलने की समय नहीं मिलता था, लेकिन आपातकालीन में गोपियां निकट हैं, उनको देख करके इनको मंद मन मुस्कान है, बंसी वादन कर रहे हैं, यहाँ बहुत मधुर रस। इस तरह से उस श्लोक में देखेंगे 12 रस दिखाया गया है। तो एक गिरिराज महाराज जी जो है इस सब रसों में कृष्ण की सेवा करते हैं। मंचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्यश्च पतितानां पावनेभ्यो वैष्णवो नमो। हरे कृष्ण। बोलो सचिनंदन गौर हरि की। आरो जोरे हवे। बोलो सचिनंदन गौर हरि की। सब ঘুমিয়ে পড়ছে লোক। হ্যাঁ, মুরারি প্রভু এত সুন্দর করে বলছে, তাও দেখি ঘুমাচ্ছে। হরি কথা এমন জিনিস, ঘুমের ঔষধ। যার ঘুম পায় না তাকে এখানে বসিয়ে দেন, দেখবেন ও ঘুমিয়ে যায়। যদি হয় কৃষ্ণ কথা, বজ্র যেন পড়ে মাথা, ঘুমে ঝুমে তল্লাশ বালিশ। যদি হয় কৃষ্ণ কথা, বজ্র যেন পড়ে মাথা। এই হরি কথা দূর কি ভাল লাগে না, মানে বজ্রঘাত পড়ল। আর ঘুমে ঝুমে তল্লাশ বালিশ, এটা মানে বালিশ দিলে মানে একবার ওখানেই মানে হরে নাক ডাকাতে থাক, হরে কৃষ্ণ। ঘুমাবেন না, হরে কৃষ্ণ। করবে তার হরি কথা। হ্যাঁ, এই জন্য হরি কথা আমাদের কান দিয়ে শুনতে হবে। ওই জন্য বলে তোমার রুচি নয় হে কেন কৃষ্ণ নাম। কৃষ্ণ নামে আমাদের রুচি নাই কেন? হ্যাঁ, বলছেন তবে জানি পূর্ব জন্মে আছে কত পাপ কর্মে, সে লাগি বিধাতা তোরে বাম। পূর্ব জন্মে এত কর্ম খারাপ করেছি, এই ভগবানের নামে রুচি নাই। এখানে যদি একটা খেমটি নাচ হতো আর নেড়ি নাচ হতো, তাহলে দেখতেন এখানে জায়গা দিতে পারতেন না দেখতেন। হ্যাঁ, আমাদের এমন অবস্থা হয়ে গেছে জানেন। যদি হয়, আর যদি হয় কৃষ্ণ কথা, বজ্র যেন পড়ে মাথা, ঘুমে ঝুমে তল্লাশ বালিশ। আর যদি হয় অসৎ কথা, ঘুমেতেছি আও তথা, শুনিতে বাড়য়ে কত রতি। অসৎ কথা যদি হয়, সে ঘুমিয়ে থাকলে চলে আসবে কানে। হ্যাঁ, আবার কান খাড়া করে শুনি, ঘুমের জন্য তল্লাশ বালিশ। এই জন্য আমাদের পূর্বজন্মে আমরা এত কর্ম খারাপ করেছি, ভগবানের নামে আমাদের রুচি নাই। যাদের রুচি হয়েছে জানবেন এটা আমাদের পূর্বজন্মের সংস্কার। ভক্তিস্তু ভগবত ভক্ত সঙ্গেন পরিজায়তে, সৎসঙ্গ প্রাপ্যতে পুংভি সুকৃতই পূর্ব সঞ্চিতই। যারা এখানে এসেছেন তাদের পূর্বজন্মের কিছু সংস্কার আছে, তা নাহলে এখানে আসতে পারে না। আসতে পারে না। পূর্বজন্মের এত আমরা এই সাধু সঙ্গের প্রভাবে আজকের আমরা এখানে আসতে পেরেছি। এই আবার এই জন্মে যদি কিছু এই সাধু সঙ্গ করে এই ভক্তির কথা যদি শ্রবণ করেন, এটা জমা থাকবে, পরের জন্মে আবার ওখান থেকে শুরু হবে। হ্যাঁ, ওইখান থেকে আবার শুরু হবে। শুধু আমরা প্রভুপাদ ভক্তি সিদ্ধান্ত সরস্বতী ঠাকুর বলেছেন, আমরা সব গোলে হরি বল দিই। ভেজাল, ধর্মের মধ্যে ভেজাল ঢুকে গেছে। বলে সব ধর্ম সমান। গীতায় কি বলেছেন? সর্বধর্মান পরিত্যাজ্য, সর্বধর্মান পরিত্যাজ্য মামে কং শরণাং ব্রজ। সব ধর্ম পরিত্যাগ করে একমাত্র তুমি আমার শরণাগত হও। অহং তাং সর পাপেভ্য, আমি তোমার পাপ তাপ সব আমি নিব, তুমি আমার শরণাগত হও। তাহলে সব ধর্ম কি করে সমান? আপনারা বলেন সব ধর্ম সমান। ধর্ম তো মানুষের সৃষ্টি নয়, এটা ভগবানের সৃষ্টি। ধর্ম মানুষ সৃষ্টি করে নাই।
দেবতারাও করে নাই, মুনি ঋষিরা করে নাই। ধর্মন্তু সাক্ষাৎ ভগবত প্রণীতম, ভগবানের সৃষ্টি, তার বাণীটাই হলো ধর্ম। আমার পথ পথ, আমার মত মত, আমি যেটা বলবো ওইটাই ধর্ম। তাহলে আপনারা সব ধর্ম ওই জন্য প্রভুপাদ ভক্তি সিদ্ধান্ত সরস্বতী কি বলেছেন? আউল বাউল কর্তা ভজা নেড়া দরবেশ সাই সহজিয়া সখী ভেকি স্মার্ত জাত গোসাই অতিবাড়ি চূড়াধারী গৌরাঙ্গ নাগরী তথা কহে এই 13 সঙ্গ নাহি করি। এই 13টা অপসম্প্রদায়। সব কাউ ধর্ম করো, কোথায় লেখা আছে সব খাও ধর্ম করো? বলুন, আপনাদের যদি কারো প্রশ্ন থাকে আমাকে বলতে পারেন। সব খাও ধর্ম করো কোথায় লেখা আছে? ওষুধও খাবো আবার কুপত্তও করব, রোগ সারবে? বলুন, ওষুধও খাবো কুপত্ত করব, রোগ সারবে? অখাদ্য কুখাদ্য ছাই পাঁশ খাবো আর ধর্ম করব। আহার শুদ্ধ চিত্ত শুদ্ধ, চিত্ত শুদ্ধ ধবস্মিতা। আহার শুদ্ধি না হলে চিত্ত শুদ্ধি হবে না, চিত্ত শুদ্ধি না হলে ধবস্মিতা, ভগবানের নাম আমাদের হৃদয়ে জাগবে না। আমার মহাপ্রভু দেখেন তো এসব খাবার কথা বলেছে। হ্যাঁ, বলছেন কি বলছেন? প্রেমযোগে সেবা করিলেই কৃষ্ণ পাই, মাথা মুড়াইলে জমে দণ্ড না এড়াই। প্রেমযোগে, প্রেম মানে কি? ভক্তি যোগের দ্বারায় ভগবানকে পেতে হবে। গীতায় 18টা অধ্যায় আছে, 6টা অধ্যায় কর্মযোগ আছে। বলে গীতায় তো কর্মযোগের কথা আছে। কোন কর্মের কথা বলেছে? নিষ্কাম কর্মের কথা বলেছে, নিষ্কাম কর্মের কথা বলেছে। হ্যাঁ, কর্মযোগ, ওই জন্য গুহ্য কথা, জ্ঞান যোগের কথা আছে 6টা অধ্যায়, গুহ্যতর কথা, আর 6টা ভক্তি যোগ আছে। সেটা কোথায়? সেটা হলো গুহ্যতম কথা। হে অর্জুন, তোমার আগে গুহ্য কথা বলেছি, গুহ্যতর কথা বলেছি, গুহ্যতম কথা বলছি, এবার একবার চরমের কথা বলছি, একবার গোপনীয় কথা বলছি, যে কথা প্রিয়জনকে বলতে হয়, কাউ আর অন্য কাউকে বলা যাবে না। তুমি আমার অত্যন্ত প্রিয়জন, তাই তোমাকে এই কথা বলছি। কি? মন মনা ভাব অর্জুন, আমাতে মন দাও। বলুন, আপনারা তাহলে কি করে বলেন সব ধর্ম সমান? যে যা করি না কেন সবাই এক জায়গায় যাব? কোথায় লেখা আছে? যে যা, চোর যেখানে যাবে সাধু সেখানে যাবে, সতী নারী যেখানে যাবে 12 বনিতা সেখানে যাবে, সবাই এক জায়গায় যাব? তাহলে গীতায় আসুন, জানতি দেবব্রতা দেবান, পিতৃ জানতি পিতৃবতা, ভূতানি জানতি ভূতেজ্জা, মজ্জা জিনোহপিমাম। যারা পিতৃলোকের পূজা করবে তারা পিতৃলোকে যাবে, যারা শিবলোকের পূজা করবে তারা শিবলোকে যাবে, যারা ব্রহ্মার পূজা করবে ব্রহ্মলোকে যাবে, যারা আমার পূজা করবে কাম টু মাই ফিট তারা আমার লোকে যাবে। আমার লোক শিবলোক, স্বর্গলোকই এক। আমার লোক হলো সবার উপরে। তদ্ধাম পরম মম, হয়ে অর্জুন যেখানে গেলে আর আসতে হবে না, সেইটাই হলো আমার ধাম। ভগবান চরমে গিয়ে বলছেন, মন মনোভাব আমাতে মন দাও, মদ ভক্ত আমার ভক্ত হও, মজ্জাজি আমার পূজা করো, মাং নমস্কুরু আমায় প্রণাম করো, মামে বৈশ্যসী সত্যন্তে প্রতি জানি প্রিয় সীমে। আমি প্রতিজ্ঞা করে বলছি অর্জুন, সে আমার অত্যন্ত প্রিয়জন। হ্যাঁ, সবাই এক জায়গায় যাব বলা আছে, গীতায় সমাধান করেছে। বলুন, সবাই এক জায়গায় যাব? চোর যেখানে যাবে, ডাকাত সেখানে যাবে, সাধু সেখানে যাবে, 12 বনিতা যেখানে যাবে, সতী নারী সেখানে যাবে। আপনারা এসব কোথায় কোথায় পেয়েছেন? যে কোনো একটা গুরু করলে হলো। হ্যাঁ, গাঁজাখোর, মদখোর, বিড়িখোর, তাড়িখোর,
গুরু করলে হয়ে যাবে? সদ্গুরু পাও এ ভেদ বাতায়ে, জ্ঞান করে উপদেশ, কয়লা কি ময়লা ছড়ে আগ কর পরবেশ। কয়লার মলিনত্ব কখন যায়? যখন আগুনে প্রবেশ করে। শত শত বালতি নির্মা গুলে যদি কয়লাকে ধন, কয়লা পরিষ্কার হবে? বলুন, হ্যাঁ বলুন, হ্যাঁ কি না বলুন। আমার কথাগুলো শুনছেন তো? কয়লার মলিন শত শত নির্মা বালতি গুলে যদি কয়লা ধুন, কয়লা পরিষ্কার হবে কি? তাহলে কয়লা পরিষ্কার করতে গেলে কি করতে হবে? আগুনের ভিতর দিতে হবে। আগ কর পরবেশ। আগুনের মধ্যে দিলে দেখবেন একদম কাঁচ সোনার মতন রং হয়ে যাবে। তো সদ্গুরু পেলে ওই রকম আমাদের সদ্গুরুর কাছে যেতে হবে। সৎ অসৎ বলা আছে। ওই জন্য শিব ঠাকুর কে জিজ্ঞাসা করেছেন পার্বতী মা, প্রভু সদ্গুরুকে, সদ্গুরুকে জিজ্ঞাসা করেছেন কে? পার্বতী মা। কাকে? শিব ঠাকুরকে। গুরব বহব সন্তি শিষ্য বিদ্যাপহারক, দুর্লভ সদ্গুরু দেবী শিষ্য সন্তাপহারক। হে দেবী, শিষ্যের বিদ্যা অপহরণকারী বহু গুরু পাওয়া যাবে। শিষ্যের অর্থ নেওয়ার গুরু বহু পাওয়া যাবে, কিন্তু শিষ্যের মঙ্গল কি করে হবে? সে গুরু দুর্লভ। যে কোনো গুরু করলে হবে? শাস্ত্র এই লেখা আছে? হ্যাঁ, যে কোনো করলেই হয়ে যাবে? বলুন তো। আমার মহাপ্রভু কাকে গুরু করেছিলেন? ঈশ্বর পরিবাদ। দেখছেন আমার ঈশ্বর পরিবাদ কাকে গুরু করেছিলেন? মাধবেন্দ্রপুরী, যার কথা এই যে বলছেন আজকে যেখানে গিয়েছিলেন, মাধবেন্দ্রপুর যার জন্য ভগবান ক্ষীর চুরি করে রেখেছেন। কে আছো কোথায় মাধবেন্দ্রপুরী, যার লাগি গোপীনাথ ক্ষীর কইল চুরি। দেখেন তো এই গুরু কাকে বলে? গুরু এই যে ভগবান যার জন্য ক্ষীর চুরি করে রেখেছেন। যদি বলে, অনেকে বলে গুরু ত্যাগ করতে নাই। গুরু ত্যাগ করতে নাই কোথায় বলেছে? আবার একটা শ্লোকে আসছেন, হ্যাঁ, গুরু রূপ বলিপ্তস্য কার্য কার্য মজানত, উৎপত্ত প্রতিপন্নস্য পরিত্যাগ বিধীয়তে। বলা আছে গুরু রূপ বলিপ্তস্য কার্য কার্য মজানত, উৎপত্ত প্রতিপন্নস্য পরিত্যাগ বিধীয়তে। গুরু যদি আচরণ ঠিক না থাকে, ওকে সঙ্গে সঙ্গে ত্যাগ করে চলে যাবে। ও গুরু না, ভুঁই ফুঁড়ে বেরিয়েছে। গুরু আমাদের ইয়ে আছে, পরম্পরা আছে। মাঝখান থেকে ভুঁই ফুঁড়ে বেরিয়ে বেরলো আর শিষ্য কতগুলো করে নিল, ব্যাস গুরু হয়ে গেল। ওর পরম্পরা কি জিজ্ঞাসা করুন তো? আপনারা যে গুরু করেছেন তার পরম্পরা কি বলেন তো? আমাদের পরম্পরা আমরা বলে দিব। কৃষ্ণ হইতে চতুর্মুখ হন কৃষ্ণ সেবার মুখ, ব্রহ্মা হইতে নারদের মতি, নারদ হইতে ব্যাস, মধ্যকায়ে ব্যাসদাস, পূর্ণপ্রজ্ঞ পদ্মনাভ গতি। আমাদের পরম্পরা আমরা বলে দিচ্ছি। মাঝখান থেকে বেরিয়ে গেল, হয়ে গেল গুরু। একটা কথা বললি বলে আমি সমাপ্ত, সময় হয়ে আসছে। এক গুরুদেব, আগেকার গুরুরা গোসাইরা, আপনারা তো বলেন গোসাই, হ্যাঁ, যারা ওই বাড়ি বাড়ি গিয়ে শিষ্য করে। গুরুদেব যাদব বলে একটা শিষ্য আছে, প্রতি বছর তার বাড়িতে যায় ওই কিছু পাওনা আদায় করতে, খাজনা আদায় করতে। এ যাদব, কি রে তোর গত বছরের তোর পাওনাটা আমার পড়ে আছে, বাকি আছে, ওটা আমার দিবি না? বলে গুরুদেব সব তোমার, আমি আপনার কি দিব কি গুরুদেব, সব তোমার। হরে কৃষ্ণ। কথাটা শুনছেন তো? না আপনারা শুনছেন না। হরে কৃষ্ণ। গুরুদেব আপনার কি দিব? সে যাদব তার নাম, শিষ্য, যেমনি গুরু তেমনি চেলা, টক দই তার ফুটোমালা। হরে কৃষ্ণ। হ্যাঁ,
এখন গুরুদেব প্রতি বছর যায়, ওই যাদব খালি ওই বলে, গুরুদেব আপনাকে কি দিব, কি সব তো আপনার, গুরুদেব সব তোমার, চাবিকাঠিটা আমার। হরে কৃষ্ণ, গুরুদেব সব তোমার, চাবিকাঠি। হরে কৃষ্ণ। এখন এইরকম ফাঁকি দেয় প্রতি বছর। গুরুদেব বলছে জানো, তার যাদব প্রতি বছর যাই, খালি বলে গুরুদেব সব তোমার সমান। দাঁড়া, এবার একটা নৌকা ভাড়া করেছে গুরুদেব, নৌকা ভাড়া করে সেই যাদবের বাড়িতে গেছে। এই যাদব, সব যেন আমার থালা আমি নিয়ে যাই, তুই তো প্রতি বছর বলিস গুরুদেব সব তোমার, তাহলে আমি আমার জিনিস নিয়ে যাই। বলে হ্যাঁ নিয়ে যান গুরুদেব, সব নিয়ে যান, যা আছে নিয়ে যান। গুরুদেব একটা নৌকা ভাড়া করে নিয়ে এসছেন, নিয়ে এসে ঘরে যা জিনিসপত্র ছিল একবার সব কাপড় চোপড় ঝাঁটা খুঁজতে ঘরে যা ছিল সব নৌকায় ভর্তি করে ফেলেছে, নৌকায় করে ভরে ফেলেছে। ব্যাস দে, তার ঘরে আর কিছু নাই। আর গুরুদেব গিয়ে সবে সেই নৌকার উপরে উঠবে, হ্যাঁ, আর এই পাটা ঝুলিয়ে নৌকায় বসে পা ধুইতেছে এরকম করে। আর ওই যাদব ও চিন্তা করতে, গুরুদেবের তো এতদিন ফাঁকি দিলাম, এখন তো গুরুদেব সব তো আমার নিয়ে চলে গেল, এখন কি করি? ও মাথায় একটা বুদ্ধি বার করেছে, কি পাশের বাড়িতে একটা রামদা জোগাড় করেছে, রামদা। হরে কৃষ্ণ। রামদা নিয়ে ছুটেছে, গুরুদেব দাঁড়ান, গুরুদেব দাঁড়ান, গুরুদেব দাঁড়ান। তখন মাঝিকে বলছে গুরুদেব, এই মাঝি দাঁড়া দাঁড়া, শিষ্যর তো সব নিয়ে এসছি, তো ও কি বলতে চাচ্ছে একটু কথাটা শুনি। হ্যাঁ, এত আর জোরে ডাকতেছে যেন, একটু শুনি। হ্যাঁ, নৌকা ছাড়বে ছাড়বে অবস্থা। গে গুরুদেব সে গিয়ে চরণ দুটো জড়িত, গুরুদেব সব তোমার, চরণ দুঃখে না আমার গুরুদেব, চরণ ছাড়া করলে হবে না গুরুদেব, বলে দা নিয়ে কাটতে আরম্ভ করে দিচ্ছে। নিতাই গো প্রেমানন্দে, হরি হরি বলো। হ্যাঁ, একেবারে সে রামদা নিয়ে সে পায়ে পৌঁছাতে আরম্ভ করছে, এই ছাড় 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 ছাড়, না গুরুদেব শিষ্য কি নিয়ে থাকবে, চরণ দুকে না দিয়ে যাও গুরুদেব, চরণ ছাড়া করলে হবে না গুরুদেব, চরণ দিয়ে যান। আর বলে না তোর জিনিস, বলে গুরুদেব হয় চরণ দেন, না জিনিসগুলো বয়ে ঘরে দিয়ে আসেন। হরি বল, নিতাই গো প্রেমানন্দে, হরি হরি বলো। আচ্ছা একটা কথা বলি, এই গুরুর কথা, আপনারা যারা দীক্ষা নিতে চান, হ্যাঁ অনেকে নিবেন, তারা বলেছেন, যোগাযোগ করেছেন, যারা দীক্ষা নিতে চান কালকে সকালে পাঠের পরে মহারাজের সঙ্গে যোগাযোগ করবেন। আমাদের তিদনি স্বামী ভক্তিবেদান্ত মাধব গোস্বামী মহারাজ, হ্যাঁ ওনার কাছে, ওনার সঙ্গে আপনারা যোগাযোগ করবেন। যারা যোগাযোগ করেছেন, যারা করেন নাই, যদি নিতে চান সদ্গুরু চরণ আশ্রয় করতে হবে, যদি মঙ্গল যেতে চাও সদ্গুরু চরণ আশ্রয়। সে हरे कृष्ण। श्री गुरवे श्री गौरचंद्राय सपरिकरी युगल किशोराय च ब्रजधामाय पुरुषोत्तम क्षेत्राय राधावनाय च नमो नमः। वृंदायै तुलसी देव्यै
प्रियायै केशवस्य च कृष्ण भक्ति प्रदे देवी सत्यवत्तै नमो नमः। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। मैं सबसे पहले अस्मदीय परम आराध्य गुरुपाद पद्म विष्णुपाद परमहंस स्वामी अष्टोत्तर शत श्री श्रीमद् भक्ति वेदांत श्रील वामन गोस्वामी महाराज ओम विष्णुपाद परमहंस स्वामी अष्टोत्तर शत श्री श्रीमद् भक्ति वेदांत श्रील नारायण गोस्वामी महाराज श्रील त्रिविक्रम गोस्वामी महाराज सपार्षद प्रभुपाद सरस्वती ठाकुर एवं समस्त गुरुवर्ग के श्रीचरण कमलों में अनंत कोटि साष्टांग दंडवत प्रणति निवेदन करी। तदनंतर मंचस्थ आसीन डबल श्री गोविंद महाराज श्री हरिजन महाराज नरसिंह महाराज और त्रिदंडी पादगण वैष्णव एवं वैष्णवियों को यथायोग्य प्रणाम सादर अभिनंदन एवं अभिवादन। এখন মহারাজ আমাকে 5 মিনিট সময় দিয়েছেন, এখন বাংলায় বলবো কি হিন্দি? তো জোরে একটু উলু দিন তবে তো হবে। ব্যাস, খুব সুন্দর। দেখুন মহারাজ কালকে বলছিলেন গোবিন্দ দামোদর মাধবেতি, বলছে মাধব নামটা শ্রাদ্ধের সময় নিতে হয় আর গোবিন্দ সব সময় বলতে হয়, কিন্তু শাস্ত্রে বলেছেন মাধব মাধব আচি মাধব মাধব হৃদি স্মরন্তি সাধবা সর্বে সর্বকার্যেষু মাধবম। বলছে মাধব মাধব বাচি, যখন কথা বলবো মাধব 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 বলতে হবে। মাধব মাধব হৃদি, হৃদয়ে সবসময় মাধবকে রাখতে হবে। আর কি? আর হৃদয় মাধব মাধব হৃদি স্মরন্তি সাধব সর্বে সর্বকার্যেষু মাধব। সাধকগণ কি করবে? যে কোনো কাজ করবে মাধবকে স্মরণ করবে। এতে তো গোবিন্দের কথা একদম বলে নাই। বলুন তো তাহলে উনি কি করে বললেন? আমি ঠিক বলছি কি ভুল বলছি? জিজ্ঞেস করুন মহারাজকে। এই জন্য উনি কি করে নিজের দল ভারী করতে চান, বললেই হয়ে যাবে নাকি? শাস্ত্রের বাইরে যেতে পারে? স্পষ্ট কথা বলবো মেসো মাসি তোমাদের 24 পরগনায় 80 বা না 80। দেখুন মাধব বলেন গোবিন্দ সব একই, উনি রহস্য করার জন্য বলছিলেন। আচ্ছা, যদি আমরা ভোজন না দিয়ে আপনাদের হরিকথা শুনতে ভালো লাগবে, খেতে না দেওয়া হয়, খেতে দিতেই হবে। আর তিলকের মন্ত্রে বলা হয়েছে ললাটে কেশবং ধ্যায়েত নারায়ণম অথোদরে বক্ষস্থলে মাধবন্তুম গোবিন্দং কণ্ঠকূপকে। মাধব কথা হৃদয়ে থাকবে আর গোবিন্দ এই কণ্ঠে থাকবে। কণ্ঠকূপ, এই কণ্ঠে একটা গর্ত আছে না, ওইটার মধ্যে থাকবে। হৃদয় না থাকলে কথা হবে নাকি? এখন দেখুন मैंने बताया कि महाराज काल बता रहे थे ये माधव नाम केवल श्राद्ध के समय लिया जाता है। शास्त्र ने बताया जैसे मैं दाएं राधा बाएं राधा सब में राधा बताए, ऐसे ही माधवो माधवो बाची, जब हम बात करेंगे केवल माधव की बात करना है। माधवो माधवो हृदय, हृदय में रखना किसको? माधव को। और साधक लोग क्या करेंगे? सब काम में माधव का नाम उच्चारण करें। गोविंद का नाम बोला ही नहीं, और महाराज बोला आपका नाम साध के समय लिया जाता है।
आप बोलते सर्वसिद्धि गोविंद चरण, ये कहाँ है बताइए? गोविंद चरण ठीक আছে, কিন্তু এই গোবিন্দ নয়। এই কে জানেন? বলছে উনি বলছেন একদিন, আমি সেই গোবিন্দ নই রে, আমি সেই গোবিন্দ নই, আমি ভোলা ভালা কেশব গোস্বামী মহারাজ চেলা শিলিগুড়িতে রই, আমি সেই গোবিন্দ নই রে, আমি সেই গোবিন্দ নই। তো বলুন, আমি পয়ার বলুন। এখন দেখুন, কিছু প্রশ্ন আছে আমার কাছে, ভক্তগণ প্রশ্ন জিজ্ঞেস করেছেন। এই যে এখন আমরা ব্রত করছি, এই নমামীশ্বরম সচ্চিদানন্দ রূপম লসৎ কুণ্ডলম গোকুলে ভ্রাজমানম যশোদাভিয়লুখ লাব্ধবমানম পরামৃষ্ট মত্তম তত দ্রুত গোপা। যশোদা দামোদরের কথা বলা হচ্ছে, উনি তো বাৎসল্য রসের, ওটা আবার রাধা দামোদর মধুর রসে কনভার্ট হলো কি করে, এই প্রশ্ন হয়েছে। দেখুন, যখন কোনো সাধক ভক্তের যখন পর্যন্ত ওনার স্থায়ী ভাব উদিত না হচ্ছে, তখন পর্যন্ত কি হয়, রস চেঞ্জ হয়। যেমন সত্যব্রত মুনি দেখাচ্ছেন নমামীশ্বরম, এখানে দাস্য রস থেকে শুরু করলেন, ধীরে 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 স্টেপ বাই স্টেপ বাড়তে বাড়তে ওনার রাধাকৃষ্ণের লীলা মাধুরী শ্রবণ করে কি হয়েছে, ওনার লোভ বেড়েছে। অন্তিমে কি বলছেন, নমো রাধিকায় তদীয় প্রিয়ায় নমো অনন্ত লীলায় দেবায় তুভ্যম। বলছেন নমো রাধিকায়, যদি দামোদরকে প্রসন্ন করতে হয়, ওর পরিকরগণকে আগে করতে হবে। কৃষ্ণের সর্বশ্রেষ্ঠ পরিকর কে? শ্রীমতী রাধা ঠাকুরানী। এইটা উনি বুঝেছেন। এই জন্য চন্দ্রাবলী বললেন না, পদ্মা শৈবা ভদ্রা কারো বললেন না, নমো রাধিকায়। যদি রাধিকাকে আমি নমস্কার করি, কৃষ্ণ কি হবেন, বশীভূত হতে বাধ্য হবেন। সপ্তম গোস্বামী ভক্তি বিনোদ ঠাকুর বলেছেন, রাধিকার দাসী যদি হয় অভিমান, শীঘ্র মিলয় তব গোকুলকান। রাধিকার দাসীর অভিমান হলে তাহলে কি হবে, গোকুলের কান নিশ্চিত মিলবেন। যেন বলছেন নমো রাধিকায়। আর কি, তদীয় প্রিয়ায়, ওনার প্রিয় প্রিয়া কার? জগতে দুই বস্তু, তৎবস্তু, তৎপদার্থ, তম পদার্থ। তৎবস্তু তম বস্তু, তৎ মানে ভগবান, ভগবানের ওই ততের ষষ্ঠীর এক বচনে হয় তদীয়, তদীয় প্রিয়ায়। নমো অনন্ত লীলায় দেবায় তুভ্যম। অনন্ত লীলা কি? রাসলীলা। আর কৃষ্ণের সমস্ত লীলাকে অনন্ত লীলা বলা হয় নাই। এই জন্য রাসলীলাতে ওখানে কোনো শান্ত দস্য সাক্ষ্য বাৎসল্য কেউ নেই, মধুর রস দেখানো হয়েছে। मेरे पास प्रश्न आया, हम जो व्रत कर रहे हैं, दामोदर व्रत नमामि स्वरम कीर्तन करते हैं, इसमें तो यशोदा दामोदर की बात कही गई है, ये राधा दामोदर में कैसे कन्वर्ट हो गया? हमारे गुरुवर्ग का कहना है, जब तक किसी साधक के हृदय में स्थायी भाव उदित न हो, तब तक वो क्या है भाव, जिसको सुनते हैं देखते हैं चेंज होता रहता है। स्थायी भाव उदित होने पर कभी भी परिवर्तन नहीं होगा। सत्यव्रत मुनि का क्या भाव पहले पता नहीं चला, हम लोगों को पता नहीं चला। शुरू किया नमामि स्वरम, नम शब्द ये दास्य भाव का द्योतक है, धीरे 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 बढ़ता गया। अब सत्यव्रत मुनि को पता चला कि कृष्ण सबसे अधिक वशीभूत होते हैं मधुर रस के द्वारा, और रस के द्वारा प्रसन्न होंगे। संपूर्ण वशीभूत के लिए मधुर रस, श्रृंगार रस चाहिए। श्रृंगार रस में प्रधान कौन है? श्रीमती राधिका। इसलिए और किसी का चंद्रावली भी सब श्रृंगार रस में, शैबा पद्मा भद्रा किसी का नाम न लेकर नमो राधिकायै, सीधा राधिका को प्रणाम करे। क्यों? राधिका के दासी का अभिमान होने पर कृष्ण अपने आप मिलने के लिए बाध्य है। बताया भक्ति न कृष्ण चरणी न करोमि चार्तिंग। बोलছে क्या?
भक्ति न कृष्ण चरणे, मैं कृष्ण चरण भक्ति नहीं करता। क्यों? प्रार्थना कर लो, न करो मी चार्तिंग, मैं प्रार्थना नहीं करता। क्यों नहीं? तुम इतना घमंडी क्यों? राधा पदाम्बुजरज कनसाह से न, राधा जी के चरण धूल के बल पर मैं कृष्ण को गिनता नहीं। यदि कृष्ण बिगड़ जाए तो क्या होगा? बोले क्या कर लेगा कृष्ण बिगड़ करके? राधा जी के चरण धूल मेरा संपद है। राधा जी मुझे अपने दासी के लिस्ट में एकदम आखिर में मेरी गिनती कर ले, मेरा जीवन सार्थक। ये केवल रूपानुग वैष्णव कह सकते हैं, दूसरे किसी का नहीं। और रूपानुग वैष्णव श्रृंगार रस के हैं। तो क्या हुआ? आगे आगे बढ़ते बढ़ते नमो राधिकायै तदीय प्रियायै, कृष्ण की जो प्रिया है नमो राधिका, उनको प्रणाम करता हूं। और क्या? नमो अनंत लीलाय देवाय तुभ्यम। अनंत लीला क्या है? रासलीला को अनंत लीला कहा गया है। मैं रासलीला को भी प्रणाम करता हूं, तुभ्यम तुमको भी, आपको भी प्रणाम करता हूं। ये दिखाया। यद्यपि এখানে দেখানো হয়েছে প্রথমে নমামি স্বরম থেকে, ওখানে মা যশোদা কি করলেন? যে কৃষ্ণের আদি অন্ত নাই, কোনো ডাইমেনশন লম্বা চওড়া উচ্চতা কিছু নাই, ওই কৃষ্ণকে কি করলেন? অসীম কৃষ্ণকে মা যশোদা এক সাধারণ গোপ কন্যা হয়ে, গোপী হয়ে কি করলেন? নিজের প্রেম রূপী রজ্জুর দ্বারা কৃষ্ণকে বন্ধন করলেন। এর পূর্বে কেউ কোনোদিন কৃষ্ণকে বাঁধতে পারে নাই। মা প্রথম বন্ধন করে দেখালেন। পরবর্তীকালে তো হয়ে গেল, কৃষ্ণ তখন 2.5 বৎসরের। যখন কৃষ্ণ একটু বড় হয়েছে তখন কি হয়েছে? ওই গোচারণে কৃষ্ণ যেতেন, সখীগণ মিলতেন। গোচারণে কেন? সখীগণের সঙ্গে নির্মুক্ত বিহারের জন্য গিয়েছেন। গিয়ে কৃষ্ণ কি বলতেন? সমস্ত গোপীকে বলতেন, দেখো আমি সবচেয়ে বেশি তোমাকে প্রীতি করি। কিন্তু আলাদা আলাদা বলতেন, একসঙ্গে না। আর সব গোপীগণ ভাবতেন নিশ্চিত নিশ্চিত আমাকে কৃষ্ণ প্রীতি করে। এইভাবে চলছে। তখন হয়েছে কি? যখন পর্যন্ত কোনো সময় না আসে, কিছু বোঝা যায় না, তো কৃষ্ণ যখন ওই রাসের সময় সকলে একই ব্যবহার, তখন রাধিকা অন্তর্ধান হয়েছেন সমর্পিতি একবার দেখে। বলছেন কি? বলছে কৃষ্ণ বলে তো এইরকম, কখনো চন্দ্রাবলীর কাছে চলে যায়, ভদ্রার কাছে, শৈবার কাছে, পদ্মার কাছে, বলে একটা কাজ করতে হবে। ললিতা বিশাখা ওরা নিজেরা মিটিং করে কিছু ব্যবস্থা করে নিয়েছেন। করে রাধাকৃষ্ণ বসে আছেন। রাধাকৃষ্ণ একাসনে আজ কেন গো নিধু বনে বসেছেন। ললিতা বিশাখা, রাধা আবার কৃষ্ণ কাউকে জানতে দেন নাই। রাধিকার চুন্দরী কৃষ্ণের পিতাম্বরে গাঁট বন্ধন করে দিয়েছেন। দেওয়ার পরে কি করছেন? সবাই মিলে ইশারা করে ওই বিবাহের গীত গাইতে আরম্ভ করে দিয়েছেন। সব তালিবে হাসছেন, এ কি ব্যাপার? বিবাহের গান গাচ্ছে কেন? রাধিকা দেখছে তো, রাধিকার দিকে হাসছেন, পালানোর চেষ্টা করছেন, বাঁধা হয়ে যেতে পারে নাই। এই হলো রাধা দামোদর। তারপর আরেকবার এখানে আছে রাজস্থানের বর্ডার গাঁঠলি গ্রাম। ওই গাঁঠলি গ্রামে হোলির দিনে ওই কুণ্ডের জলের রং লাল হয়। একদিন হয় মাত্র বৎসরে, টকটকে লাল নয়, লাল হয় অল্প একটু। গুলাল কুণ্ড, ওখানে এরকম বসে আছেন। ওখানেও রাধা কৃষ্ণের গাঁট বন্ধন করেছিলেন, এই নাম হলো গাঁঠুলি গ্রাম। এই হলো, এই জন্য রাধা দামোদর। আমাদের অন্যান্য সম্প্রদায় বা অন্যান্য রসের যারা, তারা কি করবে? এই যশোদা দামোদর অধিক প্রাধান্য দেয়। গৌড়ীয় বৈষ্ণবগণ, रूपानुग वैष्णवगण की करें? राधा दामोदरेर प्राधान्य देन। यद्यपि राधा यशोदा दामोदर के बारे में कहा गया है, ये बात ठीक है, लेकिन गौड़ीय वैष्णवगण क्या करते हैं? इस महीना में यशोदा दामोदर को सम्मान देते हुए उनका आराध्य कौन है? राधा दामोदर, उसको अधिक एम्फेसिस करते हैं। क्यों? कृष्ण सबसे कहते थे, सब गोपियों से, देखो मैं तुमसे सबसे अधिक प्यार करता हूं, लेकिन अलग अलग रूप में एक साथ नहीं।
और भोली गोपी राधे राधे, भोली भाली गोपियां राधिका ये विश्वास कर लेती। रास के समय पोल खोल गया था, तब ललिता विशाखा ने मीटिंग कर लिया। देखो ये अंदर काला बाहर काला, कभी चंद्रावली के पास, कभी पद्मा के पास, कभी सब्बाई के पास भद्र चले जाता है। इसको एक कुछ करना पड़ेगा। सब मिलित हो रहे हैं। राधा कृष्ण के, राधा जी के चुंदरी कृष्ण पीताम्बर से गांठ बांध दिया। बांधने के बाद क्या किया, अब शादी के कीर्तन करने लगे, गाना गाने लगे। पुजारी आरती के लिए तैयार हो जाओ, पुजारी आरती के लिए तैयार। जब करने लगे, राधा ये क्या बात है, ये शादी का गाना ये क्यों गा रही है, भागने लगी। और कृष्ण बंधा हुआ है, जा नहीं सके। ये है राधा दामोदर। और एक बार क्या हुआ, ये पास ही में ही गाठोली ग्राम है, उधर एक गुलाल कुंड है। होली के दिन वर्ष में एक बार रंग अभी भी लाल होता है। क्या हुआ, सब बैठे हैं, गाठ बंधन कर दिया, और वही शादी का गान, इसलिए नाम हुआ गाठोली ग्राम। इसलिए क्या है, ये गौड़ीय वैष्णवगण, रूपानुग वैष्णवगण जसोदा दामोदर को, माँ जसोदा को, उनके लाला दामोदर को सम्मान देते हुए अधिक झुकाव रहता है राधा दामोदर की ओर। यही कारण है। दूसरी बात है, यद्यपि व्यक्ति एक है लेकिन भाव एक नहीं है। जैसे एक ही व्यक्ति किसी के बेटा है, किसी का मित्र है, किसी का प्राण प्रियतम है, एक नहीं है। और सबसे अधिक किसके द्वारा वशीभूत होते हैं, एक व्यक्ति माँ बाप के द्वारा, भाई बहन के द्वारा, या अपने इष्ट पड़ोसी के द्वारा, या अपने प्रियतमा के द्वारा। किसके द्वारा बोलून, प्रियतमा के द्वारा। इसलिए राधिका उनके प्रियतमा है, इसलिए उनका अधिक वशीभूत है। इस प्रकट लीला में कृष्ण एक ही है, लेकिन गमनागमन, कभी मथुरा आए, द्वारका में गए। लेकिन अप्रकट लीला में तीन कृष्ण एक साथ विराजमान है। ब्रज के कृष्ण अलग है, द्वारका के अलग है, मथुरा के अलग, तीनों एक साथ हैं। पुजारी आरती तीनों एक साथ है। प्रकट लीलाते কৃষ্ণ এক থাকেন। এখানে বৃন্দাবনে লীলা সমাপ্ত করে মথুরায়, মথুরায় সমাপ্ত করে যান কোথায়, দ্বারকাতে। কিন্তু এই প্রকট লীলাতে গমনাগমন, তদ্রূপ একই ব্যক্তি যশোদা দামোদর, একই রাধা দামোদর, কিন্তু ভাব আলাদা। যেমন একজন ব্যক্তি মা বাবার কাছে তার ছেলে, ভাইদের কাছে তার ভাই বা দাদা, পড়োশীদের কাছে তাদের চাচা চাচা যেমন যে হবে, আর নিজের পত্নীর কাছে বা প্রিয়তম, কিসকে কার দ্বারা বেশি বশীভূত হয়, নিজের মা বাবা না ভাই বোন না পড়োশী না পত্নীর কাছে, কার কাছে বেশি বশীভূত হন বলুন আপনারা? হ্যাঁ, এরা কিছু বলছে না, চুপচাপ আছে। বলে এমনি তো সারাদিন তো সারা বছর তো এরকম করে, এখন যদি বলে দিই বলে আরো কায়দা করবে, এই জন্য কিছু বলছে না লজ্জায়, গোফের তলায় মুচকি মুচকি হাসছে খালি। দেখুন কালকে আছে একাদশী, আজকে রাত্রে কেউ কিছু রুটি রেখে দিবেন না। দেখি অনেকে রেখে দেয়, সকাল সকাল খায়। রুটি সারা জীবন খেয়েছেন, আবার খেতে পাবেন। এই জন্য যারা একাদশী করেন খুব ভালো, যারা একাদশী করেন না অবশ্যই কাল থেকে একাদশী আরম্ভ করবেন। ধামে এসে কিছু নিয়ে যেতে হয়, ছেড়ে যেতে হয়। কি ছাড়বেন? বদ অভ্যাস, কু অভ্যাস গুলো ছাড়বেন আর একাদশী আরম্ভ করবেন। হরে কৃষ্ণ, গৌর প্রেমানন্দে, হরি হরি বল।
কৃপা জয় জয় গোরা চাঁদে আরতি কোশোভা কৃপা জয় জয় গোরা চাঁদে আরতি কোশোভা জানাবি তট মনে জগমনলো ভা জানাবি তট মনে জগমনল জগ জনে মনোলোভা জগ জনে জন মনল গৌরাঙ্গী আরতি শোভা জগ জনে মনোলোভাই গৌরাঙ্গের রতি শোভা জগ জন মনল আমার গৌরাঙ্গী আরতি শোভা জগ জনে মনোলোভাই গৌরাঙ্গের রতি শোভা জগ জন মনল হরি বল হরি বল হরি বল হরি বল নিতাই গৌর হরি বল হরি বল হরি বল হরি বল দক্ষিণ নিতাই চানব মে গদাধরা দক্ষিণ নিতাই চাঁদ বামে গদাধারা দক্ষিণ নিতাই চাঁদ বামে গদাধরা নিতাই চাঁদ বামে গদাধারা নিকটে আদৈত শ্রী মত ছত্রধারা নিকটে আদৈত শ্রী আচ্ছা ছত্রধারা আই সিমি বসা ছত্রধারে সিমি বসা ছত্রধরে গৌরাঙ্গে আরতি করে সিমি বসা ছত্রধারে গৌরাঙ্গ রতি কালে শ্রীনিবাস ছত্রধরে আমার গৌরাঙ্গী আরতি করে শ্রীনিবাস ছত্রধারে গৌরাঙ্গী আরতি কালে ছত্রধরে বলো হরি বল হরি বল হরি বল বলে শ্রীনিবাস ছত্রধারে হরি বল হরি বল হরি বল বলে শ্রীনিবাস ছত্রধরে হরি বল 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 वसियाचन गोरा चान रत्न सिंहासन वसियाच गोरा চাঁদ রত্ন সিংহাসন वसियाच गोरा चान रत्न सिंहासन वसी আছেন গোরা চাঁদ রত্ন সিংহাসন रत्न सिंहासन आलो हरि हे वसियाचन गोरा चान रत्न सिंहासन रत्न सिंहासन आलो হরি রে বসে আছে গোরা চাঁদ रत्न सिंहासन आरती करे न ब्रह्मा यदि देवगणे आरती करे न ब्रह्मा
নিতাই দেবানে আরতি করে आरती करे গৌরাঙ্গে আরতি করে रंगेर आरती এই करे নবদ্বীপে মায়াপুরে দেখবানে আরতি করে आरती करे देखने आरती এই নবদ্বীপে জগপীঠে মায়া গৌরাঙ্গে আরতি করে নবদ্বীপে मायापुरे गौरांगेर आरती करे আমার নবদ্বীপে জগপীঠে মায়া গৌরাঙ্গে আরতি করে এই নব मायापुरे गौरांगेर आरती करे হরি বল হরি বল হরি বল হরি বল নিতাই গৌর হরি বল हरिवाल হরি বল হরি বল নর হরি আদি করি চামরা দুলা নর हरि आदि करे चामर ढोला জীবনর হরি আদি করি চামরা দুলা জীবনর हरि आदि করে চামরা দুলা সঞ্জয় মুকুন্দ গতি